ए पापा हो काहे तू ता पथल के करे जा कैलू हो। ए पापा हो काहे तू ता पथल के करे जा कैलू हो। ननही से पुसानी तू घरवे में हो। ए पापा हो काहे तू ता हमरा पिटाई करेलू। चारोरिया घुमातानी हमें पापा मन नहीं लगे कहीं। माई के रोटिया के बनक दी पापा बोला काहे कौना कसुर कैनी हम पापा जी भेजतानी दूसर घरे। हम नाही जाइब पापा छोड़